यहाँ का या? आई, दुनिया भर में बहुआ हे बहिनी हो, काकर बहू 4 बजे, काकर बहू 5 बजे, काकर बहू 6 बजे उठथे। अउ हमार घर के बहू देख ले, आई बेर हो गे हे, 8 बज गे हे, अतका बेर ले सुते सुते हे। आई वह मुँह कान ला फार के सुते हे। तइसने म काकर सास सहिथे या, तइसने म काकर सास सहिथे। हमू रेहेन सास के बहू ताय, हमू रेहेन सास के बहू। बिहनिया 12 के गोबर ला थोप, बिहनिया 4 के पानी बहा। आहे हमार घर बहू, आई संगरा सुते, संगरा सुते, संगरा सुते। हाय, हमू रेहेन सास के बहू, हाँ, बिहनिया ले उठतेन, गली म रेंगतेन, देखइया मन जलय, आई देख तो एकर रेंगना, आई देख तो एकर चलना। आहे हमार घर बहू, आई सोतना सोते, सोतना सोते, सोतना सोते। आई, अउ ये हमार घर के डोकरा, बिहनिया उठे रहिया जा रहा हे, काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर माखुर, ते आ ले ले डोकरा, तभे तो मतलब बतात हँव या। लस कर डरथा डोकरी। अई अभी तोला कहाँ लस करे हे, अभी तोला कहाँ लस करे, चले ले घाटा हे। कतका लस करे हे देखबे। मैं तोला ये पूछथँव डोकरा। कइसे? बिहनिया के उठे रथस, हाँ। कहाँ छुछुआत रथस? कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ? तुँहर ठेका ले हँव तिहाँ। हाँ। कहूँ त बड़े जान बात हे। का होगे डोकरा? नइ कहूँ त कहीं नइ हे साले। का होगे यार? ओ कन्हैया उप सरपंच। हाँ। हाँ, दिन भर मड़ई करावत हे। ये दाई। रात भर नाचा करावत हे। हाँ। अपन चार ठन दुहानू गरवा। हाँ। हमर खेत में ढिल्ला ढिले। हाँ, हमर खेत में डोकरा। बिहनिया ले उठेंव। हाँ। खेत डहन गेंव। हाँ। जाके देखथँव, सबो गरवा पाँत धर के चरत रहय। दाई। सबो गरवा ल कुदावत लानत रहेंव। बने करे, बने करे डोकरा। मोर बात ला पहिली सुन ले ले। हाँ। वो तरिया पार में चढ़त रहेंव। हाँ, डोकरा। कहाँ चढ़ेंव, छलन के गिर पारेंव। ये दाई। ये सबो माड़ी छोला गे। हाँ। सबो गरवा खेते डहन भगा गे साले। त ते काबर गरवा ऊपर झपात रे बा। आई, धीर लगा के मिलाते डोकरा, धीर लगा के। बने करत हस बेटा कन्हैया, बने करत हस। ते बने बिहनिया मड़ई ल करा, रात का नाचा ल करा, नाचा ल, हाँ। अउ चार ठन दुहानू गरवा हमर खेत में लेके ढिल्ला ढिल देना। बला लेबे, बला लेबे बने बिहनिया पहाटिया ला, दुही मार दूध ला। हाँ, अउ बला लेबे बने बिहनिया पहाटनी ला, बिलोही मार महिल खला ला। हमर नुकसान तुँहर फायदा। ये डोकरी ल कहूँ नानचक बात ला बताबे, ततेक लंबा बना डरही। कइसे करबे डोकरी, गाँव के सियान हे वो। सुना त डोकरा। काय? आज बिहनिया कर तरिया डहन नहाय ल गेंव जोड़ी। कइसे होगे? ये जम्मो दाई दीदी मन ला देखेंव डोकरा। हाँ। मोर आंसू चुहू गे डोकरा। मत रोय कर, जादा कथों त। चुप। डोकरा। वो। आज 12 साल होगे डोकरा, बेटा के शादी करे वो। होगे, 12 साल होगे वो। आ एको झन लोग के लइका डोकरा। नइ हे वो। हमू मन ला नाती नतनीन के शौक लागथे डोकरा। सब ला शौक लागथे डोकरी। डोकरा। हाँ। हमरो घर नाती नतनीन रतिस डोकरा। आई कोनो कोंटा म झुलात परे रतेन डोकरा। हाँ। डोकरा वो। वो। हमर तो किस्मत में नइ हे तइसे लागथे डोकरा। आज 12 साल होगे तेकर काला किस्मत ला गोठियाथस वो। डोकरा। हाँ। अब बेटा कहाँ के हे, बेटा ह वो? बेटा कहाँ के तेला मैं का जानहूँ? आई बेटा ल बला के मिला बस। निमान से दाई ये घर में आथँव ते डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथँव तो उप सरपंच के गरवा के मारे हलाकान। अब गली गली वो टूरा के मारे हलाकान। कोन जनी बिहनिया ले उठे अउ कहाँ गे हे चंडाल हा? मोला बला के लान कथे, मोला बला के लाना। अरे बेटा रे, अरे बेटा रे। ले ना, मैं कत्ती डहा ला खोजंव कथंव। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, कोन कोती ला खोजंव रे, मयारू बेटा तरसत हवय मोर चोला, मयारू बेटा तरसत हवय मोर चोला। एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, एती ला खोजंव कि ओती ला खोजंव, कोन कोती ला खोजंव रे मयारू बेटा तरसत हवय मोर चोला, मयारू बेटा तरसत हवय मोर चोला, मयारू बेटा तरसत हवय मोर चोला। अरे बेटा रे। का होगे, का हे? थोर तो कहूँ डाहन गेंव, खाली तोर चिल्लई चे। एक कन चिल्लाथंव तहन ते चिल्लई कथस रे। बस बिहनिया ले उठथस, गली गली घूमत रथस, तोला बने लागथे। हाँ दादा। अब हाँ दादा घलो कथे। जान देखबे, सबो खेत ला चरा दिस। बेटा बिहनिया ले उठथे, एक नजर खेत ला झांक के आथे, कति दिन तोर अक्कल आही रे। घर में जाथंव, तोर दाई मोर बर कल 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 कराथे। एक झन लइका ल मुड़ में चघा डरे कथे बेटा, अउ ते रात दिन घूमत रथस रे। चल बेटा, घर में तोर दाई तोला बलावत हे। चल दादा, चल। मयारू बेटा, कोन कोती ला मैं खोजंव, मयारू बेटा, कोन कोती ला मैं खोजंव, मयारू बेटा, कोन कोती ला तोला खोजंव, मयारू बेटा, कोन कोती ला तोला खोजंव। ये डोकरी। आगे डोकरा। लइका घलो आगे। सुनत हस बुधराम? हाँ दाई। अइसे संगी साथी म जाथस बेटा। हाँ। तोर मन मार जाथे बेटा। हमन सियान समरथ मइनसे बेटा। अई कहाँ जाबो, कहाँ हमन मन ला मढ़ाबो गा? सुनत हस बेटा? हाँ। आज 12 साल होगे बेटा, तोर शादी करे गा। अउ एको झन लोग के लइका के बेटा, अई कोनो जगह जाते गा, एकाध झन कानी खोरी दूसरा बहू बना के ये घर में ले आतेस बेटा। का दाई, ते मोला कोनो मेर ले बना के लाए बर कहे दाई? हाँ बेटा। दाई, आज ये बात ला बोल देस ते बोल देस दाई। आज के बाद मत बोल दाई, मैं कोनो बना के नहीं लाना। ये डोकरी, कइसे लइका बर कल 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 कल, मोर बर कल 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 कल, तोला बने लागथे वो? जा कथबे, जा कथबे, जा कथबे, भुलुकवा। ये डोकरी देखे मोर सांस बंद हो जाथे साले। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा। हाँ। एक दिन हमर एक गरीब घर कहीं नहीं रहिस। हाँ गा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा मैं खंती गोदी फेंक फेंक के। हाँ। आज 10 एकड़ खेत बनाए। हाँ गा। आज मैं जियत हंव रे, ये 10 एकड़ जायदाद के मालिक मैं हंव। हाँ। काली मर जाहूं बेटा, ये जायदाद के मालिक ते बन जबे गा। तोर जिंदगी तक ते जीबे बेटा। अतेक अतेक खेती खार, अतेक बड़ बड़ हमर घर दुआर में दिया बरइया घलो नहीं। दादा, ओतका दुख ला काबर सोचथस गा? अइसे मत सोच दादा। नहीं बेटा, तोर दाई बने कहाथे, एमे मोरो आसरा लगे हे। ते कोनो मेर जा, अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में अउ ले आ। का दादा, तहूं मोला कोनो ले बना के लाए बर कहाथस गा? बेटा, आज 12 साल ले देख डरेन, कतका दिन ले इंतजार करबो गा? दादा, आज ये बात ला बोल देस ते बोल देस दादा। आज के बाद मत बोल दादा, मैं कोनो बना के नहीं लाना। आ पारो आ। आ पारो आ। पारो। पंछी मोला कहिथे राजा मोर। हाँ, पारो। पापी मोर चोला ला राजा। हाँ। कइसे के मना। बस पारो, मत रो पगली, मत रो। चुप हो जा पारो। मत रो पगली, मत रो। स्वामी, मैं कइसे करके ये घर में जिंदगी बिताहूँ मालिक? मोला तो वइसे लगथे स्वामी कि कोनो घर जाए में पारो, अइसे मत बोल पारो। स्वामी, हाँ। आज 12-13 साल ये घर में ससुराल आए होगे स्वामी। आज भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नइ दे स्वामी। हाँ, पारो। आज मोला तरिया डबरी निकले बर मुश्किल होगे मालिक। आज मैं तरिया डबरी में जाथों, गाँव के दाई बहिनी मन रात दिन मोर ठगड़िया बाजा ठाठा गा देथे मालिक। बहिर के ताना ला सुन के घर में आथों मालिक। घर में दू झन सियान हे ते मन ना, का ठगड़ी का बाज का ठाठा गा देथे। का होइस पारो, घर में माँ बाप कहाथे कहन दे, ए पारा मोहल्ला कहाथे कहन दे, मैं तोला कुछ नइ कहत हँव पारो। पारो, हाँ, स्वामी। मैं बालोद जाहूँ पारो, तोला कोई चीज के जरूरत हे ते मंगा ले पारो। स्वामी। हाँ। तुँहर रहत ले से मोला का चीज के कमी हे मालिक? तुमन हो तन मोला 16 सिंगार हो स्वामी। मालिक, हाँ। अगर समझबो ना, तो उही मन हमर दाई ददा ए, उही मन हमर बाल बच्चा ए स्वामी। अगर दाई बाबू ला कहीं खाए के शौक होही स्वामी, दाई बाबू ला तुमन पूछ लो अउ जाके तुमन ला लो मालिक। ठीक हे पारो। दाई वो। काय रे? दाई। काय? मैं बालोद जात हँव दाई। हाँ। तोला कोई चीज के जरूरत हे ते मंगा ले दाई। आई बालोद जात हस बेटा। हाँ। आई बालोद जात हस बुधरा। लान लेबे हाला में हरोट के टॉनिक। अब पिया देबे ठाठा। नहीं, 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 दादा का। अउ काय खंगे हे रे? हाँ? काय बोल रहा? दादा, मैं बालोद जात हँव दादा। तोला कोई चीज के जरूरत हे ते मंगा ले गा। हाँ, भारी मया वाला हस बेटा। लान लेबे 2 किलो सेब, हाँ। अउ 1 किलो अंगूर, हाँ। अउ दूनों झन कुरिया में बइठ के। नहीं, दादा, अइसे मत बोल गा। रोज बालोद जात हे, रोज धमतरी जात हे, इहाँ मड़ई, उहाँ मड़ई, अतेक अतेक मिठाई अइसे खीसा म बोज के लानथे। कुरिया म खुसर के दूनों झन बोजत रथे। मुँहू बांधथन त सुनथन त जानथन। फेर ए ले ददा दतका बार कोनो दिन नइ किहिस। आज का लानहूँ दाई, का लानहूँ ददा का। देखा था टोकरा, ऐ, 12-1 बज के, 12-1 बज के वो रहा सियान सामने मनसे घर में हे, ये कावड़ा खा देना, कोनो दिन नइ जाने। सब हमर करम के लिखा हे वो। हमर करम के लिखा हे डोकरा। हाँ वो। बाबूजी, ए नहाए बर पानी बाबूजी। तेलहा, तेलहा देखा, अभी पानी लानत हस। का होगे बाबूजी? का बस सियान आदमी होगे, बिहना बिहना ले खिसियात रथो बाबूजी। हाँ? बिहना बिहना तोर आँखी फूट गे हे, यहाँ 12-1 बजत हे, अभी पानी लान के देवत हस। बाबूजी, ये दे परोसिन बहिनी कर काली छट्ठी होइस हे बाबूजी, ओकर घर मोर मइके गाँव के सात-आठ झन सगा हे बाबूजी। घर में एक कन बइठे बर आगे बाबूजी, ते पा के एक कन देरी होगे बाबूजी। मड़ा रहे होबे वो, बड़े जान बागाम चाय ला, देरी होगे बाबूजी, करत हाँ। लबारी मारे बर तो पेट ले सीख पेट ले सीख के आए, हाँ। डोकरा, ओए। नहा डोकरा, नहा। ये नहा वो, नहा। ना एतिक बेरा, ना ओतिक बेरा, एक कन में जुड़ के बर होगे डोकरी। काय? मैं आज नी नहावंव, काली नहाते हो का? देखा था घुरघुर हाल बहिनी हो। आई, सामान भादो लगथे। 8 दिन ले नी नहा के पहा। चौरा बइठे रथे, लोंदा लोंदा चिपरा म चट के। भाई तो आ, कहाँ? चल धो। बैठ, चल बैठ, नहा, चल बैठ। नहा चला। बैठ बे नहीं, बैठ बे नहीं। अच्छा बैठ। आई, आई बइठे हा डोकरा। तोला नी दिखत हे? चुपचाप रह। डोकरा। का होगे दाई? का होगे बाबूजी? तें नहा, तें नहा रे बादवा, देखा, तें नहा, देखा वो, हाँ। का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? तें मोला मारे बर, हाँ, तें मोला मरना ल खोजत हस। मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही, हाँ, मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही। बाबूजी, का मैं तुमन ला मार के दुनिया में मैं नाम कमाहूँ का बाबूजी? हाँ? अइसे मैं बिहना बिहना ले का गलती कर डारथों बाबूजी, जे मैं सूत के उठे नइ रहंव, खिसिया के चालू कर देथो। तोर बड़े बड़े आँखी फूट गे हे। ए, डबकत पानी मोला उसले बर लाने हस, तें मोर मरना ल खोजत हस। मैं मरहूँ त तोर छाती। का मैं तुँहर बर डबकत पानी ला लाने हँव? नहीं बाबूजी, बांगा में पानी गरम करे रहेंव बाबूजी, बाबूजी ला नहाए बर देरी होत हे कहिके बांगा के पानी बाल्टी में ढार के लानेंव बाबूजी। ये कनिक हाथ में छू के नहीं देखेंव, अतकेच गलती कर पारेंव बाबूजी। मुंह संभाल के गोठिया। आई हाथ में छूतेस रे बदवा, तोर हाथ उसना देते सारे। बाबूजी, आज नहाए बर देरी होगे त आज मत नहाव बाबूजी। काली मैं तुंहर बर बिहना ले पानी गरम कर दूं बाबूजी। रोज गरम गरम खवाथंव, रोज ताते तात उसनाथंव, गरम पानी कर दूं बाबूजी। कबे त बड़े जान बात हे साले हा। बाबूजी, ए खाना खाए बर पानी बाबूजी। सियान दाई। काय हे? एक ठन लोटा ल अब्बड़ खोजत हों, दिखत नइ हे वो। तोर ददा घर लेके चपा के डरे होबे वो, त कहाँ दिखही? वो दिन एकर ददा आय रिहिस। हाँ। मैं कुरिया में बइठे बइठे टुकुर टुकुर देखत हों। हाँ। निसैनी लगइस, हाँ। बठउहा म चढ़ गे, हाँ। अतेक जन फुलकसिया थारी हाँ। निकाल डरिस। हाँ। अपन ददा ल कहाथे, हाँ। ददा, हाँ। ये थारी म हमर घर कोनो नइ खाय, एला ले जा। का चीज ला? ओतेक बड़ फुलकसिया थारी। का चीज ला लेग लेग के नइ भरही डोकरा? अतकी बड़ लोटा ला परोसी घर चोरी करे ला। नइ आय, नइ आय। लेग के भर दिस अपन लेग के भर दिस अपन ददा घर, हाँ। डोकरा, चल हाथ ला धोबे, हाथ ला चल। मैं धो डरे हों। देखत हँव घुरघुरहा ल बहिनी हो। आई, 2 दिन होगे, 2 दिन होगे पानी गिरत हे। चौरा म बइठे ना खा फूल। पोछा ना। चल धोबे। एकर मारे एक ठन नीचे। चल धो, चल, चल धो। करा बरोबर पानी ठंडा हे वो। डोकरी। चाय। चल ना। चल, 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 चल। एके संग नइ खाबो? खाबो, खाबो, खाबो। चल, चल, चल। निमान से दाई हो, सब घर बहू आहे। फेर एकर असन बहू संसार में नइ होही। काकर बहू 12-1 बजे खाय ल देवत होही? कबो त बड़े जान बात हे, नी कबो त कर। ले, मेला चल दे कहाथंव। आगूच में खड़े केप केप, हा, हा। डोकरा। का होगे? आई, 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 बइस। कति में? बइस, बइस डोकरा, बइस। कति में? ये दे मोर मुड़ी। डोकरी। काय डोकरा? अब मैं जादा दिन नइ जीहूं तइसे लागथे। का होगे डोकरा? अइसने तोर उठा पटक में बाँचहूं। मैं तो सेवा करत हँव जोड़ी। अइसने पटक के? हाँ हो। ये दे, बइठे हन कुकुर बरोबर, देखत हन टुकुर टुकुर, हाँ। मड़ा दिस लोटा म लान के पानी, बेरा नइ होय अभी। कुकुर ले कम हस बे। कोन हे रे कुकुर कथे साले? एक खाना बाबूजी। सियान दाई। काय? काली तुंहर बेटा ह रामायण में गे रिहिस वो। हाँ। रामायण में गे ते डाले खाना खा के आगे। हाँ। ओकर बांटा के खाना बचे हे। बासी बोर के देंव, खाव का दाई? आई ला ना, ला, ला, ला। सावन लागेन भादो बहिनी हो, सावन लागेन भादो, रात अउ दिन बासी, रात अउ दिन बासी। आई, मेरी तो शरीर का ठोक पखरा ना खाऊंगी ला। हाँ, तेली घर तेल हरही, महल पोतत महल, तेल के मारे कटोरी से पिछला। आइए दे, जाना थे, हमार घर डोकरी आधा किलो मिर्चा ल खाथे कि तीन ठन मिर्चा ल मोला खाए बर दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। आई हमार बेटा खर्चा करिया, ओकर दादा का दादा करिया, हाँ? निमान से ददा होही, ये डोकरी खाए के बेर होथे, तहन खाली मिर्चा बर झगरा, संझा बिहनिया मिर्चा बर झगरा। ये डोकरी, काय? ये ल मोरो मिर्चा ल खा। ते। बबा। ये दे खाए पिए के बेर फेर कोन आगे साले हा? कोन हे यादराम? काय गा? काय बेटा? का साग खाथस जी? गिट्टी बोल्डर ताय। काला गिट्टी बोल्डर कथे बबा? ये दे, रोज दिन चना आलू, संझा बिहनिया चना आलू, चना दांत में चबाए नहीं, आलू में पेट पेट फूले साले यार। अयो का बात, थारी पटाथे केप केप, हा, हा, हा। रोज दिन चना आलू रांधत, रोज दिन चना आलू रांधत। आई, चना एकर दांत में चबाए नहीं बहिनी हो, अब आलू में पेट पेट फूलथे, हाँ। हफ्ता में रांधथन या, ईमान से गऊ कुकरी, ओकर हाड़ा नहीं बचा जा रहा। खा, अउ भाग। इही ल कथे 100 सोनार त एक लोहार। का करहूं डोकरी, खाहूं नहीं ते पट ले सिरा जाहूं। खाथस डोकरा? खाथंव वो, खाथंव, कलेचुप खा। ले खा, खा, खा डोकरा, खा वो, खा, खा, खा डोकरा, खा। खाए पिए के बेर घलो सोझबाय नइ रहय, साले हलाकान। खातेच हस सियनहा? अरे हलाकान, न खान दे न खाए, साले हलाकान। आज के बाद तोर संग में कोनो दिन खाए बर नइ बइठंव, हाँ, कोनो दिन खाए बर नइ बइठंव। हलाकान का चार कौंरा खाहूं अउ कुरिया डहर जाहूं। हबर हबर खा, हबर हबर भरा, चलो। डोकरा, पानी पी, पानी पी। हाथ धोबे, हाथ, अच्छा। चा डोकरा, चा, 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 चा। डोकरी। काय? डोकरी। काय? दे मोर लउठी ल दे। हाँ। मोर टोपी ल घलो दे। कहाँ जाथस डोकरा? तें रबे त घर में। डोकरी, तें रबे त ये घर में। कहाँ जाथस डोकरा? मैं घर में नइ रहंव। का होगे डोकरा? का या? डोकरी। काय? ये घर में रहूं त मैं मर जाहूं वो। का होगे डोकरा? मैं नइ बांचंव डोकरी। काय होगे या? अभी खाय ल दिस। हाँ। अतेक जान गोटा ल भात में तोप के। ये दाई। भूख के मारे हफर गजार खात रहेंव। हाँ डोकरा। गोटा जाके टोटा म सटक गे। ये दाई। उत्ता धुर्रा सारे त बांचेंव, नइ त मोर राम नाम। आई वहाँ अतेक जान गोटा डोकरा। हाँ। का होगे दाई? का होगे बाबूजी? देखा, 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 देखा। कइसे होगे बाबूजी? कइसे होगे बाबूजी? ते मोला मारे बर बारह उदिम करत हस। सुते रथंव कुरिया में, अइसे मसक के मार डरते, मोर नाव बुता जातिस। हाँ, ये घर में रानी बनबे, हाँ, रानी। मैं तोर बर कांटा हवंव, कांटा। कइसे गोठियाथो बाबूजी? बाबूजी, का मैं तुमन ला मार के दुनिया में मैं नाम कमाहूं का बाबूजी? हाँ? बाबूजी, आज मोर बाप महतारी नइ हे कहिके मैं तुही मन ला बाप महतारी जइसे मानत हंव बाबूजी। बाबूजी, आज भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नइ लिखे कहिके मैं तुही मन ला लोग लइका जइसे मानत हंव बाबूजी। बंद कर, बंद कर तोर भाषण ला। अउ वइसे मैं का गलती कर डारथंव बाबूजी, जे मैं एक दिन नान नइ पड़े, रात दिन तुम्हर खिसियात रथंव बाबूजी। तोर बड़े बड़े आँखी फूट गे, अतेक जान गोटा ल मोला भात में तोप के दे हस, ते मोर मरना ल खोजत हस। मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही, मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही। का? अतेक बड़ गोटा ल तुमन ला भात में डार के दे हंव? नहीं बाबूजी, मैं तुंहर बर अतेक बड़े पाप नइ कर सकंव बाबूजी। हमन करत हन, हमन करत हन तोर बर पाप ला। बहिनी हो, ये दुनिया में से कोन बहिनी होही जो अपन सास ससुर ला अतेक बड़ बड़ गोटा ला भात में डार के देत होही? ते देवत हस, ते देवत हस। दीदी हो, मैं तो सूपा में चाउर ला निमारे हंव। नानमुन गोटी अगर भात में रहि गिस होही, तेकर बर रात दिन मोर ऊपर गलती निकाल के बोले। आई, तोला मारे बर होही रे, तोला मारे बर होही बदवा, नान लेबे, दुकान ले मुसवा दवा एक पाकिट, अउ डोकरी अउ डोकरा देख मार डालो। देखत हस बहिनी हो, देखत हस, एकर नाव देखबे त पारो, अई सुंदर कन एकर नाव देखबे त पारो, अउ सास ससुर ला मारो, चलो के भीतरी, चल, चल। हे भगवान, मैं कइसे करके ये घर में जिंदगी बिताहूं। तेकर ले मोला मार के ले जातेस, अतका मोला दुख देखे बर नहीं मिलतिस। पारो। हाँ स्वामी। अउ दाई कहाँ गे पारो? दाई बाबू मन खाना खाइस हे, अपन कुरिया में जाके आराम करत हे मालिक। ठीक हे पारो। दाई वो। काय बेटा, काय? दाई। हाँ। कोनो डहन जात हँव दाई। हाँ बेटा। त जेत ह तुँहर डहन आए थे दाई। मयारू अस, मयारू अस बेटा। खाना पीना। खा, खा, दबा के चौकस खा। दाई, खाए तो वहाँ तक ठीक हे दाई। हाँ। ए दबा के चौकस काय हो? सुनत हस बुधराम, अभी बहू खाए बर दे रिहिस बेटा, मैं ईमान से कहत हँव बेटा, तोर ददा ह भूख के मारे हफर गजर खात रिहिस बेटा। अतिक जान गोटा ओकर टोंटा म जाके सटक गे बेटा, लकर धकर सारेंव रे, नहीं तोर ददा के राम नाम। ददा गा। बइठे हँव बेटा। दाई का कथे गा? का कही? अउ ते काय हमर बात मानबे रे? आज 12 साल होगे तोर बिहाव करे बेटा, कोनो दिन ते हमर बात नहीं मानस। देखा डोकरी, ये दे, मोला उसने बर गरम पानी करे रिहिस बेटा। दाई, पानी जादा गरम होई गे रिहिस होही, दू लोटा पानी समय के नहीं आते हो। हाँ बेटा, काली बर तरिया भेजबे, काली बर तरिया जाबो गा। अभी खाए दिस, बेरा देख ले बेटा, अभी खाए दिस। अतेक जान गोटा ल भात में तोप के भूख के मारे हफर गजर खात रेहेंव, गोटा जाके टोंटा म सटक गे। उत्ता धुरा तो दाई सारिस नी डोकरी। हाँ डोकरा। कइसे ढंग के कर बात ला विश्वास करबे गा ददा, ए ऊपर वाला सूरदास भेज दे ना, त अतका गोटा नी अरझा सके। अउ तोर आँखी दिखत ते म अतका गोटा अरझा डरे, कइसे लबारी मारथस ददा? मैं जानत हँव बेटा, आज 12 साल ले बात नहीं माने, ते अभी हमर का बात मानबे रे? अच्छा हे बेटा, बढ़िया करत हस रे। जा ना बेटा, अई कोनो जगह जा ना गा, एकाध झन कानी खोरी दूसरा बहू बना के ये घर में ले आ बेटा। का दाई? फेर आज इतना बोलत हस? जा बेटा। ओ दिन केहेंव ना, मैं घर बना के नहीं लाना। चल, पहरा मेरे, चल, पहरा मेरे, चल, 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 चल। स्वामी। हाँ, पारो। आज मैं तुँहर कर एक ठो बात कहूँ कथँव मालिक। नहीं, एक बात कहत पारो, तें 10 बात बोल पगली। स्वामी। हाँ। आज ये घर में ससुराए मोला के साल होगे मालिक? ये घर में कम से कम आके दाई बहिनी मन रात दिन मोला खिसियात रथे। घर में आथों, घर में दाई बाबू मन रात दिन मोला ताना मारत रथे, त मैं तुमन ला अइसे कहत रथें, कोनो कर जातेव स्वामी, एकाध झन कानी खोरी मोर बहिनी बना के घर में ला लेतेव। का पारो? ते मोला कोनो में ले बना के लाए बर हस पारो? हाँ स्वामी। आज ये बात ला बोल देस, बोल देस पारो। आज के बाद मन तो पारो, मैं कोनो बना के नहीं लाना। स्वामी, अतका दिन ले मोर हर शौक ला तुमन पूरा करत हो स्वामी। अतका दिन ले मैं तुमन ला एक भी बात नहीं केहेंव स्वामी। आज मोर बात तुमन ला माने लगही मालिक। स्वामी, हमर करा 10-10 एकड़ जमीन हे स्वामी, अतका चीज जायदाद हे मालिक। एक पुत्र बिना, एक घर में दीपक के जलइया बिना, एक घर अच्छा का प्यार हे स्वामी। मालिक, हाँ। अगर कोनो कर ले बना के ला लेतेव स्वामी, भगवान ओकर कोख में का जन बाल बच्चा छीन देतिस स्वामी, मैं अपन ओली में झोंक लेतेंव मालिक, हमर घर में दीपक के जलइया हो जातिस स्वामी। आज मोर बात मान लो स्वामी, मैं तोर पाँव पड़त हँव। नहीं पारो, अइसे जिद मत कर पारो, मैं तो तोला छोड़ाँव, मैं कोनो बना के लाना हँव। स्वामी। हाँ। आज कइसे मोला बिहना के बाबूजी के अब्बड़ सुरता आथे, ते तुमन भेज देव, ते दुए चार दिन बर बाबू ल देखे बर मइके जाहूँ कहत रहेंव। का पारो? तोर बाबूजी के बहुत याद आवत हे पारो। हाँ स्वामी। ठीक हे पारो, ते मोर दू चार दिन जा सकथस, लेकिन घर में माँ बाप ला पूछ ले, तब ते चल देबे पारो। हाँ स्वामी। बाबूजी। डोकरा, तोर बहू बला जा। एक कन कुरिया म बइठे हँव, फेर पोरर पोरर चिल्लावत हे। काय? अउ का खंगे हो? बाबूजी। हाँ। आज कइसे मोला बिहना के बाबूजी के अब्बड़ सुरता आथे बाबूजी। हाँ? ते तुमन भेज देव, ते दू एक चार दिन बर बाबू ला देखे बर मइके जाहूँ कहत रहेंव। बने कहत हस, बने कहत हस। दू चार दिन मइके जाहूं, देख लव ददा हो, सब घर बहू आहे, फेर एकर असन बहू संसार में नहीं होही। सबके बहू उठत मुधरहा 4 बजे, घर के बुता भात साग बरोबर 7 नी बजे खेत जात हे। हमर घर के खेत 10 एकड़, चलत मोटर पंप फर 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 फर, कमाए बर जियान परत हे। ए मइके जा। डोकरी। काय वो? वो दू चार दिन मइके जाहूं कहा। आई, कहाँ जाबे या? सियान दाई। काय? आज कइसे मोला बिहना के बाबूजी के अब्बड़ सुरता आथे वो। हाँ। ते तुमन भेज दे। हाँ। ते दुए चार दिन बर बाबू ला देखे बर मइके जाहूं कहत रहेंव। आई, दू चार दिन बर मइके जाहूं कहत या? हाँ दाई। आई, दू चार दिन बर काबर जाबे वो? दू चार दिन बर काबर जाबे? जाबे ते सबर दिन बर जा। भले के नहीं अइसन बहू के जरूरत। डोकरा, खोल दे कपाट ला। खोल ला। अउ सुन, जाए बर जाबे, जाए बर जाबे, त तोर ददा काठी ल पा। नहीं, सियान दाई। सियान दाई। सियान आदमी कइसे अइसे बात बोलथव दाई? सियान आदमी हो कइसे अइसे बात बोलथव दाई? ये दुनिया में से कोन दाई होही? ये दुनिया में से कोन दाई होही जो अपन बहू बेटी ले अइसने आशीर्वाद देत होही? मैं तो तोर घर में आंव दाई, जो भी सजा देना मोला देना दाई। बहिनी हो, ये दुनिया में से कोन दीदी होही, ये दुनिया में से कोन बहिनी होही जो अपन मइके में जाके अपन दाई ददा काठी ला पार के आत होही? हे भगवान, ये गरीबिन के कोई सुनइया नहीं हे, ये अभागन के कोई देखइया नहीं हे। मोर अभागिन के हो सहारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। मोरे गरीबिन के हो सहारा। हे भगवान, मोला नारी कुल में काबर जनम दे भगवान, मोला होते साठ मार के ले जाते, अतके मोला दुनिया भर के दुख मोला देखे बर नहीं मिलतिस। अंधेरा के आँखी लुलुआ के बसागे, बांझन ला पूत देवैया। अंधेरा के आँखी लुलुआ के बसागे, बांझन ला पुत्र देवैया। मोरी गरीबिन के होहू सहारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। बाबूजी, बाबूजी। बाबू। बाबूजी, पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा। पारो। हाँ बाबूजी। कइसे अकेला आवत हस, दमांद नइ आत बेटी? तोर दमांद नइ आत बाबूजी, मैं एके झन आत हंव बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। अकेला आथस त रोवत काबर हस बेटी? बाबूजी, मैं काबर रोहूं, मैं नइ रोवत हंव बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। बाबूजी। कहीं तें ओ घर से भग के नहीं आत? नहीं बाबूजी, मैं ओ घर से मैं भाग उड़ के नहीं आत हूँ बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। अगर ओ घर से तें हंसी खुशी से आत होबे बेटी, एक दिन के रही या 15 दिन रहिबे वो, अगर कोनो घर से भग के आत होबे न दुष्टिन, मोर घर में एक लोटा पानी नहीं, निकल जा मोर घर। पारो। हाँ बाबूजी। अइसे मोर मया दुलार में का कमी होगे बेटी, ते मोर घर ले भग के आ गेस वो? बाबूजी, मैं मोर दिल के दुख ल तोला काला बताओं बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। ते जब तक नहीं बताबे तब तक कइसे जानहूँ बेटा? बाबूजी। हाँ बेटी। आज ओ घर में मोला ससुरार के 12-13 साल होगे बाबूजी। आज भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नहीं दिस बाबूजी। ये में मोर का दोष हे बाबूजी? ये मैं गांव गली में निकलथों, गांव के बहिनी मन मोला रात दिन मोला का ठगड़ी, का बांझ, का ठा गार देथे बाबूजी। बहिर के ताना ला सुन के घर में आथों बाबूजी। घर में दू झन सास ससुर हे ते मन का ठगड़ी, का बांझ, का ठा गार देथे बाबूजी। बेटी, इही सियान मन केहे हे वो, मइके से डोली निकलथे, ससुरार से अरथी केहे बेटा। मैं तोला नहीं रह सकंव पारो, चल पहुंचाहूं बेटी। नहीं बाबूजी, मैं ओ घर में मैं दोबारा नहीं जा सकंव बाबूजी। बाबूजी, तैं मोला ओ घर में लेगे के पहिली तैं मोला जहर दे के मार डार बाबूजी। अइसे मत बोल बेटा। पारो। हाँ बाबूजी। अगर मैं तोला कोनो रख लेथंव बेटी, ये चार झन दाई दीदी भाई बहिनी बइठे ते मन का कही वो? बड़ मयारू हे पारो के बाप हो, अइसा रख लिस, पहुंचाए ला समझाए तक नहीं गिस कही बेटी। अउ इज्जत के सवाल हे पारो, चल तोला पहुंचाहूं बेटा। बाबूजी, अगर मैं ओ घर में दोबारा जाथों, फिर उही बात आही बाबूजी। गांव के बहिनी मन कही, घर में दू झन सियान हे ते मन कही, नाक ल ऊंच करके अपन मइके गिस, ओकर बाप ह एक दिन बइठार के नहीं पहुंच सकिस, तुरंत पहुंचा दिस बाबूजी। मैं ओ घर में मैं नहीं जा सकंव बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। मैं मोर दमांद मोर समधिन समझा लूं बेटा, मोर इज्जत के सवाल हे बेटी, मैं तोला नहीं रख सकंव पारो, चल पहुंचाहूं बेटा। बाबूजी। हाँ बेटी। आज ऊपर वाला भगवान देख हमर ऊपर का खेल खेलत हे बाबूजी। आज ते चार जगह के उठइया बइठइया बाबूजी। आज ते चार गांव के नियाव करइया बाबूजी। जे नियाव ते दूसरा घर करे बर जातेस बाबूजी, उही बात आज तोर घर में आगे बाबूजी। मैं जाहूं बाबूजी, अब तो मोर अर्थी, अब तो मोर अर्थी उही घर से निकालही बाबूजी। मैं तोर सर ल झुकन नहीं दंव बाबूजी, मैं तोला दुनिया में शर्मिंदा नहीं होन दंव बाबूजी। चल बाबूजी, चल बाबूजी, मोर पहुंचा। मेरी बाग की कलियां सुन, बेटे। हाँ बाबूजी। मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, करम गति टार ना टरे। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, करम गति टार ना टरे, करम गति टार। सुंदर। बाबूजी। खुश रह बेटा। पाँव परत हँव स्वामी। बुधराम। हाँ बाबूजी। तोर दाई बाबू मन नइ दिखत गा? ते जानत हस बाबूजी, छोटे से कुआँ बारी ना, तो ना कहीं कहीं पहुँच बाबूजी। दाई वो! हाँ बेटा। घर जान सगा हे दाई। हाँ, हाँ, हाँ।